भोजपुरी फिल्म जगत से जुड़ल हर ताजा तरीन खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया आर्यन चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के जरूर दबाई। जय भोजपुरी। जी हाँ, आज आपसे भी तरो ताजा रिपोर्ट एवं भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के एक नया फिल्म जॉन की फिल्म के नाम बटे मैंने उनको सजन चुन लिया। ये फिल्म के ट्रेलर अब आपसे के बीच आ गई। एक खबर लेके जॉन की आपसे के ट्रेलर के कुछ शॉर्ट बता दी। जी हाँ, तो आपसे काजल राघवानी और पवन सिंह के ये फिल्म में नया लव स्टोरी फिल्म के रूप में उतरल बा, जेमे की नया लव के कहानी बा, जेमे की कॉलेजिया लव स्टाइल बा, जौन की दर्शक लोग काफी ज्यादा पसंद कर लो। जी हाँ, तो आपके बाद ये फिल्म के ट्रेलर में भी दिखावल गया कॉलेजिया लव स्टोरी, जेमे पवन सिंह नया अंदाज में उतरल बा, जौन की दर्शक लोग की खूब स्टाइल पसंद आई। जी हाँ, आपके बता दी फिल्म में गाना के तब पूछे के नहीं के गाना एक से बढ़ के एक बा और में एक आइटम डांस बा, जौन की अमरपाली दुबे। जी हाँ, अमरपाली दुबे के तब पूछे के नहीं के जैसे रात दिया बुताए गाना भइल हिट वही तरह हो गाना हिट भइल। तो आप सब जाई ट्रेलर देखी मैंने उनको सजन चुन लिया। फिल्म टीम के पूरा कोशिश बा कि पूरा ब्लॉकबस्टर हिट साबित करे 2019 के हिट फिल्म। जी हाँ, तो आपसे रिलीज डेट आपसे फरवरी के वैलेंटाइन डे के अवसर पे आयल बा। या आपसे ट्रेलर देखी बता आपसे सीधे चली DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी चैनल पर, वही पर अपलोड भइला। यहाँ पे खबर कैसा लगा कमेंट में रिप्लाई करी और आप चैनल पर नया बने तो जुड़ जाए, सब्सक्राइब कर ली, घंटी के जरूर दबा दी और ट्रेलर देख ले बनी तो कमेंट करके बताइए आपको ट्रेलर कैसा लगा।